बस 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 कि गांव टोला कस्बा हिलैलु गली कि देखते तो के लोगवन में नाचे खलबाली अरे भोर बवाल हो बवाल बाबा कोइले बा कमाल तोहर लाल जितना लोग बा सबके दीवाना बना देले बड़ो फिर का खूबी बा गांव टोला कस्बा हिलैलु गली गली एचएम साहब जी के तरफ से ढेरों सारा लगता है गाना के यहाँ के ढेर लगाओ बोला सबके दिल के करीब एगो गाना होला यहाँ के दिल के करीब ये गाना बा कैसा आधे कोइले बा कमाल तोहर लाल घाघरा कोइले बा कमाल तोहर लाल घाघरा हमरा लोग चल ना पैया हो हमरा लोग चल ना पैया हो उड़न बाज हम चिड़ैया हो उड़न बाज हम चिड़ैया हमरा लोग चल ना पैया हो उड़न बाज हम चिड़ैया अबे पूरा जिला में कौन ऐसा लड़का होई इतना सुंदर स्मार्ट कोर है नीला नीला गुलाबी गुलाबी हो हाइट भी बा भाई पर्सनालिटी है रेशमी जुल्फ है भारती दीदी का पर्सनालिटी है शुरू से ही और आज तक जवान के जवानी है मैंने अबे हम गाना स्टार्ट ना कर लोग हम कब से एक इनका बहुत खास क्या बोलते हैं वो वाला थोड़ा सा इस पे मटकाइए ना ठीक है एक गाओ हाँ कि हम लोग के बता तने राजी गोरी कि तोहर दुल्हा बने कौन रंग बाजे गोरी राकेश एचडी वीडियोग्राफी पता कपूरी फेफना बलिया एल्बम एवं वीडियो एचडी वीडियो करिश्मा एल्बम ड्रोन कैमरा स्टिल फोटोग्राफी सब सुविधा बा भैया के यहाँ जे भी लोग फेफना से जुड़ल बा क्षेत्र से यहाँ के स्टूडियो पे जाए फोटो खिंचवाई वीडियो भी बनवाई सुना अरे बुढ़वा कहे तो
रहेला सबके भूख लागेला ना तो जितना छोट लड़का के भूख लगला उतना बूढ़ो लड़का के भूख लगला काजी कि बूढ़ो कहे तोहरे माल साजना कोई बात कमाल हम कोई बात कमाल हम हाथ उठाई हमरा ई भरोसा बा एजा जे भी लोग शिल्पी राज के गाना सुनेला उहे लोग आए जे विशाल गगन भैया के गाना सुनेला उहे लोग आए बहुत सुंदर गाना रहे हो कि जाता ने हम मोर देश में कमाए अरे सुनो ये प्यारिया हो कि चाहे के न पर बाजार से ले जावे अरे दादा करिया हो तो बोला काका हम कहती रोपनिया ले तीन कट्ठा मनवा 1.5 कट्ठा भंटा ए राजा जी घर के आगे इतना जमीन बटले बा वही जा लगा दे कह तरी कि 3 कट्ठा मनवा 1.5 कट्ठा भंटा तू 1 कट्ठा बोली हो अरे 2-4 धान हम लगा लौकी ए राजा जी सुनिए गौरी काम कर दी घेवड़ा करैली तो डोली हो राजा जय हो हमरा डोली हो सुनो खाली टाइम से डाल दे हो फनिया जा 3 कट्ठा मनवा 1.5 कट्ठा भंगा 3 कट्ठा मनवा 1.5 कट्ठा भंगा हो दुनिया कुछ कुछ खाई चटनिया
चलिए